अम्मा भी नहीं दिखत हे, पापा भी नहीं हे। मैं ना अपन जानू तीर फोन लगा लेथंव। उठाओ ना जी जल्दी। हेलो। हेलो। हाँ। का करत हस? खेत गे हंव। मार, एतका धूप म तैं खेत म का करे गे हस? तो कइसे करबे? अउ सुन ना जी। हाँ। खाना खाए हस? खाना खा रहे हंव ना, दाई रोटी बनाए रहिस हे। हाँ, का सब्जी बा? चिंगरी, कल के लाए रहे हंव। का का खात रहिथस तैं, चिंगरी मिंगरी, ओ खाए गे हो? कइसे करबे, खाता पीता घर के हे ना, तो चिंगरी मुंगरी खाए ल पड़थे। बड़ा चिंगरी खाए गे। अउ सुन ना जी। हाँ। मैं बता। हाँ। आना। हैं? आना। आओ। हाँ। अरे तोर दाई बहिन भाई मन देख डरही ना तो अतना मारही, बचहूँ भी नहीं मैं हा। तैं ना हरदम अइसने सोचत रहिथस, पता है? हाँ। घर में ना अम्मा है ना पापा है, कोई नहीं है घर में। ऐसे का? हाँ। तो आओ तो। जी। तो चल ना, ठीक है, थोड़ा देर में आत हंव। फिर थोड़ा देर में आ तो, मैं नहीं जानत हंव, अभी आ। तब खेत डहार हंव ना, थोकन टाइम लगही ना आए में, वो तो हूँ। अरे देख, अब घर डहार ले आबे ना, तो तोर भी अम्मा पापा मन पूछही नहीं कहाँ जात हस कहिके, ओ खेते डहार ले आना, नहीं जाने कोई। ले चल, ठीक है, तो हव आत हंव। जल्दी आना जी। हाँ, हाँ। सुन ना। हाँ। I love you. ये दादा, I love you too. ले चल, चल, मैं पहुँच गया, चल अभी रखत हंव। बैठ, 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 बैठ। हैं? का बताओ? हैं? अच्छा नहीं लगत हे। तोर सुरता अति आथे। सुरता आथे? सुरता तो महू ला आथे। कइसना करथस तैं? हैं? अब तैं मोबाइल में करथस त तो हम नहीं कहत हन। अब हम सामने में करत हन त तोला लाज आवत हे। अरे, मैं मोबाइल में के चुम्मा दिए रहों ना, हाँ। मोर फोटो रहिस हे, देखे दे। मोला ले चल ना भगा के। भगा के ले चलो? हाँ। नहीं, नहीं, अगर मैं तोला भगा के लेके जाहूँ, त तोर अम्मा, पापा, तोर भाई, भौजी, सबके इज्जत मिट्टी में मिल जाही। अउ गांव में बदनामी अलग होही। त कइसे तो मैं नहीं रह सकों तोर बिना मैं। मैं ये नहीं चाहूँ कि तोर गांव में हमर मन के बदनामी हो। हमन तो भाग जाबो, लेकिन फंस हमर माँ बाप मन जाही। त सुन ना जी, त अउ कुछ दूसरा उपाय बता ना, जेमा मैं भाग भी सकत हूँ अउ कोई हमर परिवार में कोई उंगली भी नहीं उठा सके, वैसना कोई बता ना। तोर कोई रिश्तेदार थे का तोर कोई गाँव वाँव में? हाँ, मोर बड़े दीदी शादी होके गे हे। बड़े शादी हो गे ना? हाँ। हाँ, तो सुन। हाँ। बड़े दीदी शादी हो गे ना, त तैं अपन दीदी जीजा करा बात कर। हाँ। कि दीदी, मैं एक लड़का ल चाहत हूँ, मोर गाँव के साथ समाज वाला है, मैं ओकर करा शादी करहूँ, ऐसे बोल के। ओकर बाद में बात का बनत हे, तेला मोला बता। त दीदी तीर नहीं बोले सकों जी। त भांटो करा बोल। हाँ, जीजा कना मैं बोल। तो जीजा कना तो बोल सकत हस। हाँ। वैसे भी सारी भांटो में हंसी मजाक चलते रहिथे। हाँ। त तैं ओला बोल देबे, ठीक है? हाँ। ओकर बाद में तेल लेके जाबे? लेके जाहूँ ना, लेकिन वो तैं मोला बताबे पहली। हाँ, मैं अभी लगाहूँ, मैं अभी लगाहूँ तुरंत फोन ला। और ओकर बाद में फिर मैं तोला बता। हाँ, ठीक है। हाँ। तैं जाबे? त मैं जात हूँ। हाँ। ठीक है। जल्दी जा ना तो अम्मा मन आ जाही। अब मैं जीजा ल फोन लगा लेथंव। हेलो। हेलो। हाँ जीजा, सुन ना, मैं आत हूँ। अरे आ ना रे पगली, अरे तुरंत कब आत हस? आजेच आत हस का? हो, आजे आत। अरे आ ना रे पगली, मैं तोला खूब मया करथंव रे पगली। एक दिन बर आत हस ते परमानंद आत हस हो। मारता हूँ ना जीजा, कुछ भी बोलत रहिथस। ले भाई, ले, ले, घूमे बर आत हूँ। हाँ। हाँ, ले ठीक है। हाँ। ए जी, सुन ना जी। अइसे कहत रहे जी। हाँ। खेत डहर जाहूँ कहिके कहत रहे ना। हाँ, बस निकलत हों, दवाई छींच के आ जाते हों, अइसे के जाहूँ कहा। हाँ, जा जल्दी दवाई छींच के आबे। हाँ। अउ सुन, हाँ। ओती बर जाके टाइम पास करे ल मत फिर। अरे नहीं रे पगली, ते काबर कुछ से कुछ सोचथस यार। मोला सब पता हे, जाने ते जाके टाइम पास करे ल फिर जाथस। जाबे, दवाई छींचबे, हाँ। अउ चुपचाप तरी मुड़ करे करे जाबे, अउ तरी मुड़ करे करे चुपचाप आ जाबे। अरे हाँ रे भाई, हाँ। टूरी टान की करा ना खड़ा होके गोठियाय ल मत फिर जाबे। तो साले भरमात भूत में मर जाथस रे डौकी। ले मैं जात हों भाई, खेत डाहर जात हों। ले ते जब तक एक अच्छा छबई मुंदई काम ला करत हस ते कर, हाँ, मैं जल्दी जात हों। हाँ, जा। हाँ, हाँ। आज सुन तो, ये डब्बा ल दे तो, वो दवाई ववाई थोड़ा भरे लगथे। ठीक, मैं जात हों, हाँ। जल्दी छींच के आत हों। अउ जल्दी आबे। हाँ, हाँ। कतका दिन के छबाए नहीं हे दीवाल ह। ओहो, पूरा कीड़ा सपड़ गे हे गा। कोन जानी साले, दू चार दिन नी मारे रहितेंव ना, पूरा धान ला पूरा तबाही मचा देतिस। अरे भाई, सब सफाचट हो गे भैया। चल गा, बाई तक जल्दी से आबे, अइसे कि कहे हे। अब ये दवाई ववाई छींच डले हों। चल अब घर डहन चलना चाहिए रे भाई। अरे दादा रे। ओहो। चल रे भाई, घर डहन चलना चाहिए गा। मैं पूरा घर ला छाब डरे हूँ, एकर अभी तक ले पता नहीं हे भाई कतका टाइम आही त। पता नहीं दादा कतना टाइम आही त एकदम से। चल, यहू में एक आध दिन छींच दूहूँ गा। हो गे, छबाई वो भी कर ले। छबाई तो हो गे, हाँ। फेर ये बता, हाँ। मैं पूरा घर ला छाब लिप डरे हूँ, अउ तैं हा अभी आथस मारे, कतका टाइम, कतेक टाइम लगथे स्प्रेयर में दवाई छींचे में, ले तो बता। अरे वो खो, का एकदम कोई भैला भैंसा उत्ता थोड़ा मोटर गाड़ी हे ते मैं साले ल चालू कर डरों। अरे दादा, दवाई ववाई भरे हों, आय, सब आराम के साथ में, कोई एक आध कन खेत रहितिस त बात अलग रहितिस, दू दू एकड़ खेत ला, आय, दवाई डाले हों। अउ कहाँ गे रहे? अतिक जान कइसे आज करके बोलथस? मोला तो पता हे, खेत में कम ध्यान देत रहे होबे, एती तेती ज्यादा नजर रहिस होही। ये सब साले जानथों मैं। मैं का बताऊं भगवान, ते बड़र बड़र मत करे कर रे डौकी, मैं बतला दे हों। कोई काम बूता करे बर जा रहिथों, बस ते तो एकदम सकेच की नजर से देखथस मोला। अच्छा, मैं ह घर में बइठे हों का, आय, एकदम से? ओही ले तोला घर में रहना चाहिए, मोला कहि देबे, कल ले मैं ह दवाई छींच के आ जात हों, एकदम से भारी पहाड़ लगत हवे। ते चुपचाप रह, मोर मुंह मत बिगाड़ भाई, भूख उख लगत हे, देख खाना उना हे, देख। टिरी टिरी करत हस। ओए। देख तो काकर फोन बजत हवय अंदर म। हाँ, हाँ। हाँ। हाँ, अरे बोल ना। अरे बोल ना रे पगली। अरे, हाँ, हाँ, हाँ। कसम से, खूब मया करथों तोला पगली। कसम से बतात हों। अरे आ ना पगली, आ ना। अरे ते काबर टेंशन रहथस? मोर रहत ले तोला का दुख हे? हैं? अरे ते आ तो सही, अरे तोर हर इच्छा पूरा करहूँ पगली। हाव, हाव। आथस ना? अरे आ, आ, मैं तोर इंतजार करत हों, आय। हाव। अच्छा ठीक हे। सुन तो। ओए। कोन हे, काखर तीर गोठियात रहत हस? कइसे तोर दिमाग हे ना, एकदम उल्टा सीधा हो जाथे, हैं? अरे इंसान सन इंसान ह गोठियाथे, का कोई जानवर सन गोठियाहूँ का बे? चल ठीक हे, समझ गेंव। इंसान सन इंसान ह गोठियाथे, फेर बात करे करे के तरीका रहिथे। कइसन ह गोठियात रहे, ले बता, कोन टूरी तीर गोठियात रहत हस एकदम से? हाँ, आबे, कब आबे, एकदम से? ले ना, बता ना। अरे। अइसन ह कभू त मोर तीर नहीं गोठियात, त फेर काखर तीर गोठियात रहत हस? मर गेंव भगवान, तोर बहिनी त आय रे। साली टूरी हे, आत हों किहिस, ओकरे संग तो मैं गोठियात रहे हों। अच्छा, त मोर बहिनी तीर त अइसने गोठियात हस, चोरी नाम नहीं लिया सके, अच्छा? एकदम से आबे, आबे, जन मन तोर डौकी आवत, अइसने गोठियात हस, ओकर तीर, तमीज से गोठिया कर, बता दिया मोर बहिनी। ले रे भाई, हाव रे भाई, हाव। वो तो साले शंका समाधान में मर जात हों रे साले। शंका समाधान। अउ वो टूरी मोर बहिनी ल तको बता, अइसने कोनो गोठियाय अपन जीजा सो, रुक जा बता। ये दे तो पहुंच गे मोर दीदी मन के घर। हाँ, हत्ती दुरिहा पड़थे ते घाम। दीदी, मैं आ गेंव। आई, आ गेस बहिनी? हाँ। आई, कब जाबे या? मैं तो मजाक करत रहेंव बहिनी। दीदी, पाँव ए, खुश रही मोर दुलौरिन बहिनी। आ गेस ना? हाँ। ठीक करेस, लेकिन सुन, बता देथों टूरी। का हो गे? गोड़ हाथ ला संभाल के रखबे, बता दिए हों। घर म हमर तोर जीजा ह रहिथे जाने। त का होगे भांटो रहिथे, त का हो मोर गोड़ में चक्का लगे हो? ते अरे, ढुलही। वइसना नहीं कहा। तोर जीजा जइसे तोर तीर आए बाए गोठियाही ना, त तैं हमर ढुलकबे ओखर बाद में, अइसे कहत रहेंव, जाने? हाँ। अब आगे से ले चला घर भीतरी। हाँ। सब्बो बनिहार मन खेत चल दी होही, महूं जाथंव खेत ल देख ताक के आ जाथंव। अउ ए टूरी ल चेता जाथंव। ए प्रिया, प्रिया। हाँ दी। आ तो। का हो? देख, मैं खेत डहर जात हंव ना, हाँ। बनिहार मन सब कोई चल दिए होही त। हाँ। अउ तैं घर म रहिबे, अपन जीजा ला खाए पिए ल दे देबे। हाँ। अउ तोला कहे हंव ना कि संभल के रहिबे कहिके, एती तेती लेपर चेपर मत करबे, बता दिए हंव। हाँ, हाँ। हाँ, ले जा अब घर म। हाँ। एक काम कर, ओ घर म रहिबे, ए घर म तोर जीजा हवय। हाँ, ले जा। हाँ, अउ आए बात सुने में पूरी देख लेबे। हाँ। ये दीदी ह का बोलथे, कइसने बोलथे, एकदम अजीब सा। आए हंव तो भी वइसने बोलथे, अउ अभी भी वइसने बोलथे। पता नहीं का हो गया। भांटो नहा डारे का? हाँ, नहा डाले हंव। तब भात लाओं? सुन ना पगली। हाँ। आज खाए वाए के इच्छा नहीं होत हे। हाँ। का हे, रात को थोड़ा खाना ज्यादा खा दे रहेंव ना, हाँ। ते थोड़ा पेट ह दलगिरहा लगत हे। अच्छा। हाँ, हाँ। भांटो चलो थोड़ा ओती जाबो। कहाँ लेगबे ते हो? कहाँ लेगबे मोला? अरे, तैं भी ना भांटो, ओती जाबो कहिथंव, चल ना। अइसे का? हाँ। दूसरा डहन तो नहीं जान ना? आप ही मन कइसे बोलत रहिथे भांटो? ले, चल ना जाबो। ले चल भाई, हाँ। चल, ले चल, काय बात हे, ले बता। अरे, काय, ये बता ना। बैठ। आय? बैठ ना ता। ले भाई, बैठा तो। यार, एक मस्त ठंडा ठंडा हवा आथे ना, हाँ। अउ घर में भभकत रहिसे। अरे बोल ना पगली, काय बोलथस ते? सुन ना भांटो। आय? अरे, ले। ये दादा, कोई आय बाय नहीं हो जाही दादा। ए, काय बात हे बता। मैं ना, हमार गाँव में ना, हाँ। एक झन लड़का हे। ओ लड़का से ना मैं बहुत ज्यादा प्यार करथों। त मैं ह का करूँ तो? तब घर के मन कोई ओखर संग मोर शादी नहीं करवाए, अउ तहीं हस हमला मिला सकत हस। अरे, अरे भैया, तोर बहिनी वहिनी आ जही, ते जीव जंजाल करवा देबे का? हैं? नहीं भांटो, सुन ना। हाँ। मैं ना वो लड़का ल बुलाहूँ। हाँ। अउ तो बात कर लेबे, अउ ओकरे साथ में भगहूँ, ते मोला भगाबे। अरे रुक रे पगली, मोला थोड़ा सोचन समझन दे। अइसे मैं नहीं जानों अरे, भांटो मैं। अरे सुन तो, अतिक हड़बड़ हड़बड़ का हो गे? तोर बहिनी के आए टाइम हो गे, काली जुवार वो खेत जाही नहीं, ततिक जान उतिक बात ला मैं उतिक बताहूँ। चल। बोलबे आओ। हाँ, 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 चल ठीक है भाई। चल, खेत के देख देना बोलथे, जात हंव घर, घर म का हाल हे तेन ल देखंव। ए, ए, भौजी हो। काय देवर जी? कहाँ गए रही? ए दे, सब बनिहार मन चल दिए रहिसे। त मैं सोचेंव कि महूँ खेत खार ला देख के आ जाथंव कहिके, है ना, पता नहीं कइसे काम करथे, नहीं कइसे। हाँ, एक बात बोला मुझे। हाँ, बोला देवर जी, का हो गए? मैं ना उधर गए रहे, झाँक के देखे ना, हाँ। तो कोन एक झन सगा हे। हाँ, मोर बहिनी ह तो आए हवय। तोर बहिनी हे का? हाँ, हाँ, हाँ। ए दादा, तभे ना, वो तुहर घर के भैया हे। हाँ। चिपक चिपक के गोठियात रहिस, हाँस हाँस के गोठियात रहिस, हाथ ला पकड़त रहिस ओकर। हाथ ला पकड़त रहिस? हाँ। देख ले। अउ कसम से कहा था ना, आनी बानी गोठियात रहिस, एकदम हाँस हाँस के, मैं वो आवाज नहीं सुने, हाँसत बस सुने हँव। हाँसत देखे हँव मैं। काय काय गोठियात रहिस? मैं नहीं सुन पाया, लेकिन ऐसे कर एकदम बिल्कुल हाथ ऐसे धरे रहिसे, ऐसे करके हाथ ला धरे रहिसे, अउ जीजा, जीजा ऐसे करके ना बिल्कुल मजाक करत रहिसे। देख ले, जेने चीज के मोला डर रहिस ना, तेने चीज हो गए। आए हे देवर जी, तब ले ओ टुरी ल कहा, अपन गोड़ हाथ संभाल के रख दे, वो ऐसे कहिके, अउ जाके झपा मारिस, ले बता। जान, जान, देखबे भाभी, जान, जान। जा तो देखा, बने सही मोला बता, हाँ, ओकर मजा ल। एक ठन डंडा ले जाके मजा ल आज बता, हाँ, ठीक। हे भगवान, मैं तो सोचे रहेंव का पता ओ मोला भड़काइस होही कहिके, लेकिन इहाँ पर तो साक्षात प्रगट देख डरेंव। अब तो नहीं छोड़ों, देख, देख। का होगे वो, कैसे एकदम उठाए हे? चुप रह। अच्छा सुन जी, तोर तीर एक ठन बात पूछना हे मोला। अरे पूछ ना, पूछ ना पगली, पूछ ना, काय बात हे? का मैं सुंदर नहीं हूँ? हैं? हैं? हवस तो। का मैं आने लड़की असन हूँ? नहीं, ऐसे कुछ नहीं। मैं तोला प्यार नहीं करे करों का? अरे, मैं तोला प्यार नहीं करूँ का? मोर में का चीज के कमी हवय? अरे, नहीं, कोई चीज के कमी नहीं है। तो फिर तैं अइसना काबर कहथस, ले बता, हैं? अरे, का चीज करे हूँ, काय करे हूँ? का चीज करे हो? एकर तीर का गोठियात रहे तैं, हैं? अरे, कहीं बात नहीं करत हँव। अच्छा, हाँ? मैं अपन आँखी से देखे हूँ, ओह तोर हाथ ला पकड़ के पूरा अंदर म लाइस हवय, अइसने कोनो करथे, ले तो बता। अरे, तोर दिमाग काबर, ते कुछ के कुछ सोचथस रे भाई। काय से काम रहिस हे, ते तोर हाथ में धर के लाइस हवय, ते गलत काबर समझत हस? ते चुप रह रे, नहीं तो डंडा देखत हस ना। अभी मोला इतना गुस्सा आत हवय ना कि मैं मार डरों, काट डरों, तइसे लगत हे मोला। हाँ, बता का काम रहिस हवय? अरे, मोर काम ला बनन दे ना, बताबे तो करहूँ ना भाई। ते काबर दम तो धर। का काम ला बनन दे, त हम बताओ, तोर काम के बनत ले ना, मैं फांसी लेके अरे, अरे। दे दो, बता तो, हाँ। अब ते फालतू रोक मत भाई, हाँ? सांझ मुंधियार हो गे, चलो जल्दी से खाना पीना खाओ, आराम करबो। ले, मैं हा काली जुवार बतला दूँ भाई। का काली जुवार बता अरे। दे? अभी बता, मैं नहीं जानों। अरे, अरे बताहूँ मोर लक्ष्मी, बताहूँ। खाए पे टाइम हो गे हे, चलो खाना पीना खाबो अउ आराम करबो, है ना? ले, चल वो, चल वो, चल। हाँ, चल। हाँ, अरे। हाँ, जाओ ना, दोनों कोई जाओ, मरहा ऊपर। अरे नहीं, ते इहिंचे आराम कर ले। हाँ, हाँ, मैं भोरहम धर ले, वो ना। भोरहम धर ले, ले, चल, सब चल। जानथों तोर चाल ला। अरे चल रे। मोर सेती मोर दीदी के भी रिश्ता खराब होथे। दीदी इतना गंदा सोचे ल धर लिस मोर बारे में, मोला कुछ भी करके मोला सुबह सब चीज ला बताना पड़ही मोर दीदी के। एक काम करथों, मैं ना अब खेत चल देथों। ए जी! अरे, का हो गे? का हो गे? तो मैं है ना, खेत जात हूँ ना। हाँ। बनिहार मन ला कल कहि दिए रहे हूँ। अच्छा, अच्छा। कि तुमन जल्दी पहुँच जा कहिके। हाँ, हाँ, हाँ। तो मैं जात हूँ, देख ताक के आ जात हूँ जी, है ना? हाँ। अउ तैं है ना, नहा खोर के बढ़िया खाना वाना खा लेबे, हाँ? ते खेत जात हस? हाँ, मैं जात हूँ। हाँ, थोड़ा टाइम से आबे। टाइम से आऊँ? मतलब गाय गरुवा ला देख लेबे, रुंधा बन्ना बने गाय गरुवा मत भूल के, अइसे कि कहत हों ना। जानथों जी, तोर चाल ला जाने। जा ना। हाँ, खेत जाहूँ मैं, हाँ, भारी। आज तो ना घर म रहि के लुका के देखहूँ कि तुमन आखिर घर म रहिथव त करथव काय। मोला तो आसपास के आदमी मन बतात हे, लेकिन कखरो भी बात म आके ना अपन घर ला नहीं तोड़ना चाहिए। लेकिन आज अपन आँखी से देखहूँ कि तुमन आखिर का करथव। खेत जा, ओतको म टाइम से आबे कुछ कहत हूँ। अच्छा, बाई जी खेत चल दे हे। जात हों, सारी अभी तक ले उठे नहीं हे। जात हे, उठा देत हों। देखा तो एकर चाल ला। साली, अरे तोर बहिनी खेत चल दिस। चले गे दीदी? हाव, हाव, खेत चल दिस। ते अभी तक ले सोच उठना पगली, तो उठाए बर आ रे हो रे। बता जी। अच्छा, अब मैं निकल जाहूँ आज। हाँ? अब जाहूँ। जाबे आज? हाँ, तो ओही जगह आबे तैं। कथी जगह? अरे बताए नहीं हो जगह ला। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ओही जगह आबे, मैं बैग वैग सामान हुआ सब ला धर के निकलत हूँ। हाँ, हाँ, हाँ। तैं आबे, हाँ। तब फिर दोनों झिन जाबो। अइसे ना? हाँ। पक्का? हाँ। ले चल, ठीक हे ना? हाँ, मैं निकलत हूँ तो। हाँ। देखबे दीदी देखे मत, सुने भी मत हो। अरे मैं आत हूँ पगली, ते आगू आना ते। फिर दोनों झन जाबो। हाँ, मैं सामान धर के जात हूँ। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। हे भगवान, मोर तो करम फूट गे भगवान, आखिर मैं जेन सोचे रहेंव तेने हो गे। अब मैं का करंव भगवान, अब तो मैं जिए के काबिल ही नहीं हूँ, जी के ही का करंव ये दुनिया में, अब मैं मरंव ना तेने ठीक रही। अरे, कामा मरंव? ये कइसे करथे गा? ये बाई कइसे करथे गा? ये बउरा गे हे का गा? हैं? मैं मरंव ना तबे ठीक रही। अरे, दुनिया वाले ला पूरा शांति मिल जाही जब मैं मरहूँ। अरे, अरे, बोला ना तेरे को। अरे, अरे, रुक तो लक्ष्मी, रुक तो, रुक तो, रुक तो। का हो गया? अरे भाई। का चीज में रोकवावत हस? अरे, काबर ते फांसी लगाथस? काबर नहीं फांसी लगाहूँ? अरे। आखिर मैं जी के का करंव, ले बता। अरे, बात का हे, तू बता ना भाई। मैं मर जाऊं भगवान। हैं? ना त मोला मरे ल देथस, ना ठीक से दुनिया में जिए ल देथस, मोला चैन से, सुख शांति से। त आखिर मैं करंव त करंव का, ले ना बता ना। अरे, ये का बताऊं, ये बाई का हो गे गा? हैं? अरे, अइसन कुछ बात नहीं हे, तोला कोई चीज के शंका समाधान हे ना? ओतेक दिन ले तो घरे में मटमटात रहिस ओ टूरी हवा, त चल घर में तो रहे। अब तो सीधा भागंव कहि कहाथस, मैं काला देख के रही हूँ भगवान। अरे, का बात हे? सुन ना पगली। का हो गे? वो हे तोर बहिनी ना, वो काकरो से मया करथे वो हो। वो तोर बात में कइसे आंव, ले बता, मैं मरहूँ तो। अरे, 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 अइसे कर, चल तोला मैं दिखला देथंव। चल, उठ तो सही, का झूठ हे, का लबारी हे, का सच हे तेला, चल मैं बतलात हूँ। ले, चल तो। अब भी आत हस? कितना टाइम ले मैं इंतजार करत हूँ। त का हवाई जहाज में आथन धन गाड़ी में? गाड़ी में आत हे जी, लेकिन तोहर ले तो आधा घंटा हो गे मैं खड़े होए। वो नदिया पूरा हे ना, तेकर सेती थोड़ा धीरे। चल, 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 जल्दी चल भैया, गाँव बस्ती चल। अभी नहीं जाऊँ, भांटो आही, ओकर पैर छू कर आशीर्वाद लूँ तब जाऊँ। देखे मोर कितना बड़ा काम करिस हे, तोर से मोला मिलात हे वही अच्छा, ओकरे नाम से मिलत हन, त ओकर इंतजार करहूँ कभी। का बात हे, तेला ते देखबे। ले, अब देख, ये इही लड़का हे। कोन हे ये ह? कोन हे? पूछ, पूछ ना, कोन हे तेला? ते मोर पर संग समाधान करत रहे, आय, आय? ए देख तो, बहिनी ल देख, कोन लड़का से ये दे प्यार करथे तेला। आजकल साले ला, आय, साली के भी हेल्प करना भी बेकार हे। ले, अब देखे सब, आय, लड़का तक सगाई किथे, आय, बढ़िया खाही कमाही, राज वाज करही ये मन ह, दीदी, पाँव आय? परो। ले। मोर से गलती हो गे जी, बहुत बड़े, मैं नहीं जानत रहेंव जी कि अइसना बात होही कहिके। मोला का पता हो, तू मन तो निपोर मोला बतात नहीं रहे हो, त मोला काबर नहीं बतास? ले मैं डरात रहेंव दीदी, मैं भांटो ल पहली ले बोल चुके रहेंव कि मैं दीदी से अति डरात हूँ कहिके। ले, अब देखेस नहीं भाई, पांच परिवार देखेस नहीं। अब लड़का भी बढ़िया हे, कास्ट के लड़का हे, है ना? हाँ। समाज के। हाँ। ले, जाए बर जात हो, लेकिन आना जाना ला बिल्कुल करत रहो, हाँ। और फोन में बातचीत करते रहो। बीच बीच में फोन लगात रहिहूँ। हाँ। हमर बहिनी ला बढ़िया रखहू दमाद जी, है ना? तो दीदी सुन ना, अम्मा बाबू ले मना लेबे ना। देख बहिनी, ते मोर छोटे बहिनी हस, है ना? अब मैं ह तो तोर भला ही चाहूँ, है ना? तो मैं पूरा कोशिश करहूँ कि दाई बाबू मन ह मान जावे तोर बर अइसे कहिके। हाँ। अउ जब तक नहीं मानही तब तक फोन में बात करत रहिबो, है ना? हाँ। अउ मान जाही ना तो मैं तुमन ला फोन करके बुलाहूँ, तब फिर आहू, है? दोनों कोई एके संग में आहू, है? नहीं तो दीदी, हमन ले, चल, ठीक, निकलो, हाँ? चल, चल घर।